श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो. आजचा दिवस अत्यंत दुर्मिळ व पवित्र मानला जातो, कारण आज आहे अधिक मासातील पहिला शनिवार आणि दुर्गा अष्टमीचा शुभयोग. हा दिवस माता दुर्गे शक्ती आणि शनिदेवांची कृपा मिळवण्यासाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. म्हणूनच आज आपण शनिदेवांचा एक प्रभावी मंत्राचा जप करणार आहोत. दुर्गा अष्टमी म्हणजे शक्तीचे प्रतीक. माता दुर्गा आपल्या भक्तांना संकटांपासून रक्षण करते. वाईट शक्ती, नकारात्मकता, भीती दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी असते. आजच्या दिवशी माता लक्ष्मीचे स्मरण आणि शनी मंत्राचा जप केल्यास मनाला शांती, घरात सकारात्मकता निर्माण होते. तर शनिदेव हे न्यायाचे देव मानले जातात. कर्मानुसार फळ देतात. ज्यांच्या जीवनात सतत अडथळे, अपयश, पैशाची कमतरता, मानसिक ताण असतो, त्यांनी श्रद्धेने शनी मंत्राचा जप करावा. शनिवारच्या दिवशी तेलाचा दिवा लावून शनिदेवांचे नामस्मरण केल्यास वाईट ग्रहदोष कमी होतात असेही मानले जाते. म्हणून आज आम्ही तुम्हाला शनिदेवांचा एक विशेष मंत्र सांगणार आहे. या मंत्राचा जप तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी दिवसभरात कधीही करू शकता. चला तर मग भक्तांनो, या मंत्रजपाला सुरुवात करूया. ओम नीलांजनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातंड संभूतं तं नमामि शनेचरम्. ओम धूम दुर्गाय नमः. ओम नीलांजनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातंड संभूतं तं नमामि शनेचरम्. ओम धूम दुर्गाय नमः. ओम नीलांजनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातंड संभूतं तं नमामि शनेचरम्. ओम धूम दुर्गाय नमः. ओम नीलांजनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातंड संभूतं तं नमामि शनेचरम्. ओम धूम दुर्गाय नमः. ओम नीलांजनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातंड संभूतं तं नमामि शनेचरम्. ओम धूम दुर्गाय नमः. ओम नीलांजनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातंड संभूतं तं नमामि शनेचरम्. ओम धूम दुर्गाय नमः. ओम नीलांजनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातंड संभूतं तं नमामि शनेचरम्. ओम धूम दुर्गाय नमः. ओम नीलांजनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातंड संभूतं तं नमामि शनेचरम्. ओम धूम दुर्गाय नमः. ओम नीलांजनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातंड संभूतं तं नमामि शनेचरम्. ओम धूम दुर्गाय नमः. ओम नीलांजनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातंड संभूतं तं नमामि शनेचरम्. ओम धूम दुर्गाय नमः. ओम नीलांजनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातंड संभूतं तं नमामि शनेचरम्. ओम धूम दुर्गाय नमः. ओम नीलांजनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातंड संभूतं तं नमामि शनेचरम्. ओम धूम दुर्गाय नमः. ओम नीलांजनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातंड संभूतं
तं नमामि शनैश्चरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ दुं दुर्गाय नमः।
ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्।
ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं
छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ धूं दुर्गाय नमः।
ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्।
ॐ दूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ दूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ दूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ दूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ दूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ दूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ दूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ दूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ दूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ दूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ दूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ दूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ दूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ दूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ दूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ दूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ दूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ दूं दुर्गाय नमः। ॐ
नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ दुं
दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं
तं नमामि शनैश्चरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ धूं दुर्गाय नमः।
ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्।
ॐ दूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दूं दुर्गाय नमः।
ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ दुं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्।
ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं
छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ धूं दुर्गाय नमः। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ धूं दुर्गाय नमः।
ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ धूं दुर्गाय नमः।